आप लोग देख रहल बानी भोजपुरी अंदाज। त आई आज के खबर की शुरुआत कइल जाव। पहला खबर बा, भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के सावन गीत चल दिया आप लोगन के बीच आई। अगला खबर भोजपुरी स्टार खेसारी लाल यादव के बा, जिनकर बहुत अद्भुत एल्बम गीत रउरा सभे के बीच आवे वाला बा। एह एल्बम के नाम बा ड्राइवर। अगला खबर भोजपुरी के स्टाइलिश स्टार प्रदीप पांडेय चिंटू जी के बा, जिनकर बहुत फिल्म रउरा सभे के नजदीकी सिनेमा हॉल में रिलीज होके जा रहल बा। फिल्म के नाम बा ओम। ई फिल्म आजू से यानी 4 जुलाई 2025 से अखिल भारतीय सिनेमा घरन में रिलीज होगी। अगला खबर अक्षरा सिंह के बा, जिनकर बहुत अद्भुत गीत सैया जी प्रधान आप सभी के बीच रिलीज हो गइल बा। अगला खबर अरविंद अकेला कल्लू के बा, जिनकर बहुत बया बोलबम गीत आवे वाला बा। गीत के नाम बा जागी जागी महादेव। ई गाना भी रिलीज हो चुकल बा, आप लोग यूट्यूब पर सुन सकेनी। अगला खबर भोजपुरी फिल्म मासूम हाउसवाइफ से बा। ई फिल्म 5 जुलाई के सांझ 6:30 बजे आज 6 जुलाई के सबेरे 9:45 बजे देखावल जाए। ई फिल्म बिफोर यू भोजपुरी टीवी चैनल पर देखावल जाए। ई बहुते सुंदर पारिवारिक फिल्म बनल बा। अगला खबर बा खेसारी लाल यादव की फिल्म अवैध रिलीज होके वाला बा। 27 सितंबर के अपना नजदीकी सिनेमा हॉल में ऑल इंडिया सिनेमा में फिल्म देखी। बहुते बढ़िया फिल्म बनल बा। आप लोगन के ई खबर कैसन लागल नीचे कमेंट बॉक्स में बताई।